हाय फ्रेंड्स, शीत दिन तो सरी आसुची एबे मिलुथिबा ग्रीन वाटर को आमे वर्ष पर्यंत केमिति रेफ्रिजरेटर रे स्टोर कर रखिबा चलते वीडियो संपूर्ण देखिबा। एबे मु गोटे बड़ जगह किछि पानी नेछि सेथिरे गोटे चमच लूण सह गोटे चमच चीनी देकी भल भाव गरम होगा पर्यंत एटा को छाड़ी देबा। एठी मु 2 केजी रा मटर को धोईकी रखि नेछि। एबे गरम पानी रे से मटर को देई नबा पाखापाखि 2 ରୁ 3 मिनिट पर्यंत गरम पानी रे छाड़ी मटर ऊपर को भासी आसिले एटा को छाणिकी आमे काढी नेबा। छाणिकी काढी सारिला परे गोटे टावल ऊपरे याकु ठंडा हवा पई पाखापाखि 15 ରୁ 20 मिनिट छाड़ी नेबा। जदि एक्स्ट्रा पानी अछि तारे टिश्यू साहाय्य आपण भल भाव रे सब को पोछि नियंतु। आ आपण गोटे एयर टाइट कंटेनर बा जिप लॉक बैग रे एटा को स्टोर करिकी पाखापाखि 6 मास रु वर्षे पर्यंत आपण आराम से यूज करि परिबे। आशा करुछि ए भिडियोटी आपनको पसंद आसीथिबो। प्लीज चैनल को सब्सक्राइब करी वीडियो गोटे लाइक करंतु। रहुछि नमस्कार।